हजरत पीर साईं मोहम्मद राशिद रहमतुल्लाह अलैह लुकमान शहर में पांजे मुरीदन जी दावत ते आया। उन्हीं दावत वारी जाइ ते पाण पांजे फ़कीरन सां वेठा हा। इत्तफ़ाक़ सां बरोच हा, ग़ालिबन मरी बरोच हा। उन्हनि जो क़ौमी सरदार उन सां गॾु हुजे, जंहिंखे चांदीअ जी टोपी पियल हुजे। उन ज़माने में माण्हू पाईंदा हुआ। चांदीअ जा हुनखे कमर पट्टा तलवार जा, चांदीअ जे मुठे सां तलवार, हुन जो घोड़ो उनखे चांदीअ जा संज, ॿियो हुन जे पोयां लश्कर राज। उहे उतां रस्ते सां अची लंघिया। पीर साईं जन जी मंज़िल ॾे ॾिसी माण्हुनि खां पुछो इहो केरु आहे गॾु थियो आहे जो हेतिरी ख़ल्क़ आई आहे? चयूं त ही पाड़े जो पीर आहे, जंहिंजो नालो आहे सैयद मोहम्मद राशिद रहमतुल्लाह अलैह। उन चयो त यार असांजो नालो ॿुधो आहे, हलो त हिन जी ज़ियारत कयूं। और क़ौमी सरदार बरोचन जो उन पंहिंजे लाओ लश्कर सां अची पीर साईं वटि वेठा। त जेको माण्हू हिकिड़ो दफ़ो पीर साईं बादशाह जन जे सोहबत में या कचहरी में वेही उथंदो आहे त चवंदो आहे त अफ़सोस मूं पंहिंजी ॿी ज़िंदगीअ लाइ छो ख़राब कई, हेतिरा ॾिहाड़ा छो परे रहियुसि। अहिड़ो अख़लाक खां मुतासिर थी वेंदो आहे जो हू पंहिंजे बक़ाया गुज़िरियल ज़िंदगी ते अफ़सोस कंदो आहे त मां छो परे रहियो आहियां। सो मुंहिंजा अदा इहो अख़लाक आला हज़रत पीर साईं सरदार खे वरसे खां मिलियो आहे। अल वल्दु सिर्रुल अबीहे, हलाली पुट जो इहो ई कमु हूंदो आहे त हू पंहिंजे वालिद जे ऐं पंहिंजे ख़ानदान जे नक्शे क़दम ते हलंदो ईंदो आहे। इहो हिन मौजूदा पीर साईं सरदार में जेकॾहिं अख़लाक ऐं वसीउ ज़रफ़िया, इहा संदन ख़ानदानी वसीउ ज़रफ़िया, जेका ईअं खणी सम्झो त रसूलुल्लाह खां वठी करे पुश्त ब पुश्त ख़ानदान में हले थी। दुआ कयो क़यामत ताईं हलंदी रहंदी। अर्ज़ पे कयूं हो क़ौमी सरदार जॾहिं पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जे कचहरी में वेठो, तमामु घणो मुतासिर थियो। पाण हुनखे ॾाढो प्यार ॾिनऊं, शफ़क़त सां पेश आया। ईअं बि कोन पुछऊं त बाबा तूं मुरीद कंहिंजो आहे? न, माफ़ कजो, नाराज़ न थिजो, असांजो माण्हुनि सां वास्तो आहे, तजुर्बो आहे। अॼुकल्ह जा बरसाती ॾेॾर जीअं न बरसात में पैदा थी पवंदा आहिनि, मींहुं वसे पोइ नंढड़ा नंढड़ा ॾेॾर, बसि पोइ सॼो मुल्क ॾेॾरनि सां भरिजी वञे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ो, अहिड़े टाइप जा अॼुकल्ह रूहानी पेशवा सॾाइण वारा माण्हुनि खे ज़ोरी मजबूर पिया कनि, बाबा हलो असांजे पीर जो हली मुरीद थियो। जेकॾहिं को मुरीद आहे बि कंहिं ॿिए पीर जो त उनखे इहो चवण बि बिदअत आहे, गुनाह हुआ त तूं हली असांजे पीर जो मुरीद थी। पहिरीं त हुन खां पुछिजे बाबा को पीर घुर अथी या न, जे चवे आहे त हुन सां ॻाल्हि ई न करणी आहे। पर हू अॻे ई पराए निकाह में वरी निकाह मथां ॿियो निकाह। हज़रत पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जे दरगाह में हिकिड़ो ख़लीफ़ो हिकिड़े माण्हू नोईअ खे ज़ोरी वठी आयो, मुरीद थी, हो पियो छिकाए, हो पियो छिके सलग ते। ख़ैर बहरहाल हू लॼऊं कुॼऊं वीचारो आयो, ॿी जमात सां नोइन सां ज़िक्र हुनखे बि मिलियो। पाण खिली फरमायूं फ़क़ीर ख़लीफ़ा चे जी क़िबला, चे हे त वीचारो पोइते पियो छिकाए, तो हुनखे ज़ोरी मुरीद कयो आहे, चेसि मिड़ई तरीक़े में दाख़िल थिए। पाण फरमायूं त इहो ईअं सम्झ त बिना वण जे घोड़ीअ खे घोड़ो ॾेई छॾियो थी पई। ही सम्झाणी आहे। माण्हू अॼुकल्ह चवनि था हलो असांजे पीर ॾे। अल्हम्दुलिल्लाह असांजे जमात कंहिंखे बि ईअं कोन चयो आहे त तव्हां हरू भरू असांजे पीर जा मुरीद थियो। न को पीर साईं जन ईअं फरमाइनि था त मुंहिंजा तव्हीं मुरीद थियो। पर मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, जंहिं बि माण्हूअ हिकिड़ो दफ़ो पीर साईं जे रूबरू अची मुलाक़ात कई हूंदी, सोहबत में रहियो हूंदो, मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, हुन जे दिलि जे अंदरि मुहबत जो दरिया मौज खाईंदो आहे ऐं फ़क़ीरनि खे, ख़लीफ़नि खे, जमात खे मिनथू कंदो आहे त बाबा असांखे पीर साईं खां ज़िक्र वठी ॾियो। पीर साईं बादशाह जो ज़िक्र ख़लीफ़ा बि तकड़ कोन कंदा त हल त हाणे तोखे वठी ॾियो बाबा, तरसो बादशाह जी मर्ज़ी आहे, कोई ईद जो पैगाम थींदो या को दावत जो मौक़ो थींदो, पीर साईं जन जी मर्ज़ी हूंदी त मुरीद थींदे न त ख़ैर आहे। हिते ईअं कोन्हे को जेको आयो सो गाह जी भरी ॿधियूं हलियो वञ। पीर साईं जन हुन बरोचन जे सरदार खां
ये भी कोन पुछो तो तू कहजो मुरीद आ, बस आयो अखलाक सां वेठा, ॻाल्हियूं अल्लाह रसूल जूं थियूं। जंहिंमहिल उथण लॻा तंहिंमहिल उन बरोच चयो, क़ौमी सरदार क़िबला मां हाणे मोकिलायां थो, पर हिकिड़ी ॻाल्हि तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयां, पोइ मूंखे इजाज़त ॾियो। पाण समय चओ चई क़िबला असां आहियूं दरगाह लवारी शरीफ़ जा मुरीद। हज़रत ख्वाजा मोहम्मद ज़मान सुल्तान औलिया नक्शबंदी सिलसिले जो कामिल बुज़ुर्ग हो। सही असां उन जा मुरीद आहियूं, पर असांजे पाड़े में साईं जन जा के मुरीद आहिनि, असांजे पीर साहब खे ॻाल्हाइनि था। इहा तव्हांखे दां था ॾियो। मलफूज़ात पढ़ो। पीर साईं जन जोश में अची विया। हज़रत पीर साईं मोहम्मद राशिद जोश में आया। पाण फरमायो त ॿुधो, ख़बरदार, असांजे मुरीदनि खे असांजी इहा नसीहत आहे त जेकॾहिं कंहिं ॿिए पीर जी गिला थो करे, उहो पंहिंजे पीर जी गिला थो करे। छाजे लाइ? त पीर जेके बि कामिल आहिनि, जिन खे फैज़ मिले थो, उन सभिनि जे फैज़ जो मंबअ, मखज़न, मरकज़, असली अचण वारी जाइ हिकिड़ी आहे। उहा कहिड़ी आहे? उहा आहे मुंहिंजे मुस्तफ़ा जो मदीने पाक रसूलुल्लाह जो रोज़ो, हुज़ूर जी ज़ात गिरामी। सभिनी खे फैज़ उतां थो मिले। पंहिंजे पीर जे लाइ सोचे त मुंहिंजे मुर्शिद खे बि उतां फैज़ मिलियो आहे, ॿियनि कामिलनि खे बि उतां थो मिले। जेकॾहिं ॿिए जी गिला थो करे त पंहिंजे पीर जी गिला थो करे। मुंहिंजो हो मुरीद ई न आहे जेको ॿियनि जी गिला कंदो हूंदो। ख़ुदा जो कसम आहे, मलफूज़ा शरीफ़ में ईंदो आहे, जंहिंमहिल पाण इहे रिमारक ॾिनऊं त पंहिंजे असांजे मुरीदनि खे इहो चवणु आहे त ॿिए जी गिला कयव, माना पंहिंजे पीर जी गिला कयव। उन क़ौमी सरदार खे जज़्बो अची वियो, वजद अची वियो, मस्ती अची वई। हुन मस्ती में हुन जी टोपी काॾे हली वई, हुन जूं तलवारूं काॾे हली वियूं, हुन जा कमर पटा काॾे हलिया विया, अखियुनि मां नार वहनि पिया, लाल अखियूं थी वियूं। जोश जज़्बे में ज़मीन ते लेथड़ण लॻो। काफ़ी देर ताईं लेथड़ी लेथड़ी जंहिंमहिल उथियो तंहिंमहिल अर्ज़ु कई, क़िबला मूं अहिड़ो पीर किथे कोन ॾिठो आहे, मां तव्हांजो मुरीद थो थियां पियो। इहा पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जी आला ज़रफ़ी हुई। हुनखे दावत त कान ॾिनऊं त तूं असांजो मुरीद थी, बल्कि पाण हिकिड़ी हक़ीक़त हुन जे आॾो बयानु कयो त असांजी जमात, असांजो नज़रियो तअस्सुब खां ख़ाली आहे, हसद खां ख़ाली आहे, गिला खां ख़ाली आहे, असांजो पाक तरीक़ो आहे। मुंहिंजा दोस्तो, मां तव्हांखे अर्ज़ु कयां, 3 नंबर में जेकॾहिं तव्हां असांजे मथां अल्लाह जी महिरबानी आहे त अल्हम्दुलिल्लाह तव्हां असांखे हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जहिड़ो रहबर मिलियो आहे। दोस्तो अज़ीज़ो, हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह तमामु देर सां आया। उन खां बाद उन्हनि जो फर्ज़ंद हज़रत पीर साईं सिबगतुल्लाह शाह, उन जो दौर पूरो थियो। उन खां बाद में उन्हनि जो फर्ज़ंद हज़रत पीर साईं अली गौहर बादशाह बगुले धणी रहमतुल्लाह अलैह, उन खां बाद में वरी उन्हनि जो फर्ज़ंद हज़रत पीर साईं हिज़्बुल्लाह शाह, पीर साईं तख्त धणी रहमतुल्लाह अलैह। अंदाज़ो कयो अल्लाह ताला जो तव्हां असांजे मथां करम आहे या न आहे? जो ख़ुदा ताला तव्हां असांखे अहिड़ो कामिल मुर्शिद नसीब फरमायो। हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जे सूरत में दुनिया जे तख़्ते ते तशरीफ़ फरमा थियो, जंहिंजो फैज़ मुंहिंजा अदा पौणा 200 साल गुज़री विया आहिनि, तक़रीबन अञा मथे, पर उन फैज़ में अॼु ताईं बि काई क़िस्म जी का कमी कान्हे। दोस्तो, इन दरगाह जेतिरा इनक़लाब ॾिठा ऐं इन दरगाह खे जेतिरो तरह सियासी तरह लोॾियो वियो ऐं ख़तम करण जी कोशिश कई वई, मां सम्झा थो जेकॾहिं इन जो अशरे अशीर 10 हिसे जी बि 10 पती जेतिरो कंहिं ॿिए जे मथां बार पवे हा, शायदि उन जो नालो निशानी दुनिया तां मिटिजी वञे हा, पर न, जंहिंजे मथां अल्लाह ई अल्लाह जे रसूल जे रहमत जो हथ हुजे, जेको ख़ुदा जे हबीब जो सचो जाइ नशीन हुजे, जेको मुहम्मदी तरीक़ो खणी दुनिया में अचे, जेतिरो हुनखे तकलीफ़ ॾिनी वई आहे ओतिरो मथे उभरियो आहे। अवां गौर करे ॾिसंदा त मुंहिंजा दोस्तो, रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जो ज़मानो फ़क़ीरी जो ज़मानो हो, विलायत जो ज़मानो ज़रूर हो, लेकिन फ़क़ीरी जो दौर हो। लेकिन उन जो सजादा नशीन जे अॼु मौजूदु आहे त फ़क़ीरी सां गॾु अल्हम्दुलिल्लाह बादशाही बि करे रहियो आहे। पर अकेलो पाण बादशाह कोन्हे न, पंहिंजे ग़ुलामनि खे बि बादशाह बनाए छॾियो। दोस्तो अज़ीज़ो,
हज़रत पीर साईं जन जे ताजपोशी जे दिहाड़े जे ख़ुशीअ में तव्हां सां गॾु थिया आहियूं। अल्लाह ताला जूं किरोड़ियूं रहमतूं उन बुज़ुर्ग जे मथां हुजनि जेको पीर साईं सूर्य बादशाह जो ख़ासि मोतमद अलैह क़रीब रहण वारो जमात जा पुराणा फ़क़ीर उन दरवेश खां वाक़िफ़ रहण वारो जमात जा पुराणा फ़क़ीर उन दरवेश खां वाक़िफ़ आहिनि। उन जे किरदार खां उहे फरमाईंदा हा, असां जॾहिं पढ़ंदा हुआसीं पाण फरमाईंदा हा, बाबा हिन मौजूद पागारे शहनशाह त जमात खे 24 कलाक ईदूं कराए छॾियूं आहिनि, पर उहो ज़मानो जेको सूर्य बादशाह जे मथां इम्तिहान जो दौर हो ऐं जमात जे मथां बि हो, सांगड़ वारनि खे ॿुधाइण ईअं आहे जी सिज खे आहीनो ॾेखारणु। छाजे करे त सांगड़ वारा त सभ खां वधीक मुतासिर थिया। हक़ीक़त में जेकॾहिं को हुर तहरीक में वॾे खां वॾो किरदार आहे, हुरनि जो ज़रूर आहे, पर हुरनि सां गॾु सांगड़ जो सभ खां अहम आहे। सांगड़ में उहे बि के अञा के चंद के पोढ़ा वञी रहिया हूंदा, घणा त वीचारा विया हलिया, पर मुंहिंजा दोस्तो अदीज़ो ईअं खणी सम्झो त मखण जी सीख पचाइणी हुई। मखण जी सीख जेकॾहिं कंहिं पचाए ॾेखारी त उहा सूर्य बादशाह जे गाज़न पचाए ॾेखारी, जंहिं पंहिंजी त कुर्बानी ॾिनी, पंहिंजे बच्चनि जी कुर्बानी ॾिनई, पंहिंजे दरगाह जी कुर्बानी ॾिनई, पर मुंहिंजा दोस्तो हुरनि जी कुर्बानी ॾिनई। हुरनि खे ख़ाली फांसियूं कोन ॾिनियूं वयूं, पर तव्हांजी तारीख़ लिखे थी, अव्हां जा पुराणा वर्क उथलायूं था त ख़बर पवे थी। उहे माण्हू अॼु बि ज़िंदा शाहिद वेठा आहिनि जो फ़क़ीरनि जा ॻोठनि जा ॻोठ जलाया विया, एतिरे क़दुरु जो जलाया विया जो जहिड़ा माण्हू अंदरि बाहि में जली विया, गोरखनि ऐं गोरनि हुनखे ॿाहिरि न छॾियो, ज़िंदा मर्द मायूं बच्चा ॿार जली विया, पर हुन जे ज़ुबान तां वरी बि भेज पागारा जो नारो निकिरंदो रहियो। पोइ हिते न हटिया, बातिल से दबने वाले आए आसमां नहीं हम, 100 बार कर चुका है तू इम्तिहान हमारा। ही सिज तमाम पोढ़ो आ, हिन सिज जी उम्र तमाम वॾी आ, हिन रूह ज़मीन ते हिन सिज वॾा वॾा इनकलाब ॾिठा। आदम अलैहिस्सलाम खां वठी करे अॼु ताईं किरोड़े इनकलाब आया, पर जे सिज जे आॾो के वॾा इनकलाब आहिनि त 2 इनकलाब आहिनि। मां चवां थो, मूंखे चवण जो हक़ आहे, किंगरी खां करबला ताईं अव्हां नज़र कंदव त पहिरों इनकलाब जे सिज ॾिठो त करबला जे मैदान में ॾिठई, जे 2 नंबर में सिज को हैरत अंगेज़ वाक़ियो ॾिठो त किंगरी जो कोस ॾिठई। दोस्तो अदीज़ो जमात सगोरी, किथे पीर जो ॻोठ दरगाह शरीफ़, किथे बर्तानिया, काथे पीर साईं जन खे वठी विया, जमात जो हिते को बि संभालण वारो कोन हो। इहे खणी सम्झो त ज़ाहिरी तरह हुननि जे कमान करण वारो कोन हो, पर हिन जमात में अहिड़ो रूह फूकियल हो। अॼु बि असांजा फ़क़ीर चारणा चवंदा आहिनि त पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जो चवणा त हिकिड़ो फ़क़ीर जंहिं जाइ ते आहे उन सां ॿियो मां गॾु आहियां। जे 2 मुंहिंजा फ़क़ीर गॾु आहिनि त 3 हुन सां गॾु मां आहियां, जे 3 मुंहिंजा फ़क़ीर आहिनि त 4 हुन सां मां गॾु आहियां। अगरचे मुंहिंजा अदा असां खां रूहानी रहबर ज़ाहिर में जुदा करियो वियो हुयो, असां निधणका कोन हुआसीं, लेकिन जमात इन जे बावजूद बि उन जज़्बे सां लड़ी रही हुई जो जेकॾहिं असांजो रूहानी पेशवा शहीद थी चुको हो, उन जा साहिबज़ादा बर्तानिया में हुया, पर हर फ़क़ीर जो इहो नज़रियो त पीर साईं असां सां गॾु आहे, ऐं उन जज़्बे सां लड़ी रहिया हुआ। जंहिं वतन खे आज़ाद कराइण लाइ हुरनि कुर्बानी ॾिनी, सूर्य शहीद कुर्बानी ॾिनी, जमात कुर्बानी ॾिनी, उहो वतन 47 में आज़ाद पियो थिए, पर हुर 52 ताईं लोड़नि में पिया। सतम ज़रीफ़ी त ॾिसो, बेइंसाफ़ी त ॾिसो, जन जे कुर्बान सां वतन आज़ाद थियो, जंहिंजी मिल्कियत माल बच्चा ॿार ख़ानदान नज़राने तौर अल्लाह जे राह में कुर्बान थी आहे, हुनखे सबक़ ॾिनो वियो हो, ला तक़ूलू लिमन युक़्तल फी सबीलिल्लाह अमवात बल अहयाउन वलाकिन ला तशऊरून। ख़बरदार, जेको अल्लाह जे राह में सिर कुर्बान कंदो आहे तंहिंखे मोह न भाइजो, उहो मरण खां पोइ बि जहिड़ो हूंदो आहे। मूंखे हिकिड़ो अजीब ग़रीब नक़ल यादि ईंदो आहे, अजीब हैरत लॻंदी आहे। पीर साईं तजर धणी रहमतुल्लाह अलैह
जन जो इस्म मुबारक भी सैयद सिबगतुल्लाह हो। सूर्य बादशाह ॿियो सिबगतुल्लाह शाह। और पीर सई सूर्य बादशाह जे हम नाम पीर सई तजर धणी रहमतुल्लाह अलैह लाड़ जे जमात खे ख़त लिखियो। जमात जा फर्द अचनि, जिहाद जे लाइ तयारी करणी आहे। टंडे बागे जे इलाइक़े मां हिकिड़ो सैयद ऐं हिकिड़ो माछी दरगाह शरीफ़ ते तलवारूं उन ज़माने में हूं ॿधी खणी आया। पीर सई सरदार खे अर्ज़ कयूं, क़िबला तव्हां जे हुकुम ते आया हूं, अवां हुकुम फरमायो हो जिहाद जे लाइ असांजो सिर क़बूल पवे। पाण फरमायूं अल्लाह ताला तव्हांजो सिर सलामत रखे, अल्लाह ताला अव्हां जे जज़्बे जे करे तव्हांखे जन्नत ॾींदो। ॾिसो सभिनी आमीन चई न, सुठी ॻाल्हि आहे न। लेकिन मां तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कयूं न, माछी फ़क़ीर कहिड़ो जवाब ॾिनो? अल्लाह अकबर, सोनहरी अखरनि सां लिखण जहिड़ो आहे। पीर सई फरमायो अल्लाह तव्हांखे जन्नत ॾींदो। ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे जो मुर्शिद दुआ करे जन्नत मिले। पर माछी फ़क़ीर थो चए, क़िबला जन्नत बन्नत जी मूंखे ख़बर कान्हे का, मां त तुंहिंजे हुकुम ते आयो आहियां। पीर सई कोटधणी बादशाह रहमतुल्लाह अलैह खे हिकिड़े फ़क़ीर चयो, उनजो नालो बि मूंखे ईंदो आहे, उनजी ज़ात जी बि ख़बर आहे, पर नालो बि कोन थो ॿुधायां, ज़ात बि कोन थो खणा, मतां को माइट वेठो हुजेसि। पीर सई खे चई, क़िबला में को दुआ कर त में को जन्नत मिले। पीर सई सरदार चयो, बाबा हथ खणो, फ़क़ीर लाइ दुआ घुरो। पीर सई हथ कया थे, झल झल। चे क्यों सही? चे ओ क़यामत वाली जन्नत न, फलानी माई जन्नत मिले। किलो दा भला जो फ़क़ीरनि जा टोपा हल थी पंहिंजा। दोस्तों, अर्ज़ करण जो मक़सद आहे त ही हिकिड़ो जज़्बो हो जेको जमात जे अंदरि रहिजो हुयो त सूर्य शहीद दुनिया मां ज़ाहिरी तरह शहादत पाए वियो। उनजा साहबज़ादा सज्जादगान जेको उनजो सही जानशीन, उहो असां खां हज़ार मील परे आहे। पाकिस्तान 47 में आज़ाद थी वियो, 52 ते होर पोइ बि अंदरि लोड़नि में क़ैद लॻा पिया आहिनि। असांजा उस्ताद फरमाईंदा हुआ त जेके लीडर टाइप जा माण्हू हुआ जमात जा, उनखे हिकिड़े लोढ़े में मुस्तक़िल तौर न रहाईंदा हुआ। कॾहिं संजोरे, कॾहिं नवाब शाह, कॾहिं जोही, कॾहिं ओ बावड़ी वारे पासे मां विस हिकिड़े त चयोसीं हुर कहीं पी हिते बि लोड़ो। मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते लिखालाईंदा हुआ त मथां हिकिड़ी जॻह ते ही लीडर टाइप जो माण्हू आहे। साईं फरमाइनि पिया त मूंखे नवाब शाह मां कढी सकरन आंदऊं, सकरन मां कढी महीनो रहाए जोही मोकिलियऊं, जोहीअ मंझां उते मिड़ी 2 महीना मूंखे लॻी विया। साईं फरमाइनि पिया त हाणे मौलवी जो कमु त बाबा नमाज़ पढ़ाए, मसइलो ॾसे, मलफूज़ात पढ़ी ॿुधाए, ॿियो ॿोली छा कंदो? इहे न सही कि मां जमात खे नकुल ॿुधायां, मलफूज़ात जा मसइला ॿुधायां, 5 वक़्त नमाज़ पढ़ायां, ज़िक्र फ़िक्र थिए, फ़क़ीर ॾाढा ख़ुशि हुजनि। मुंहिंजे लाइ आर्डर आया त मौली साहब खे तो बदिली कयो, मीरपुर ख़ासि कढोसि। चे मूंखे जो कढियऊं त मां फ़क़ीर खे चवां, फ़क़ीर ख़ुदा हाफ़िज़ हलूं था, त फ़क़ीर पिया चवनि यार अलाह करे त वरी मोटी अचे। वो चयो माना दुआ घुरो त अलाह करे जान छुटे करे वरी मोटी अचा। दोस्तों अज़ीज़ो, जमात सां तमामु वॾी ज़्यादती कई वई। जन कुर्बानी ॾिनी। अॼु तव्हां ॾिसंदव न प्राइमरी खां वठी करे MA ताईं जेके असांजा स्कूलनि ऐं कॉलेजनि जा कोर्स आहिनि, उते तव्हांखे कंहिंजा नाला मिलंदा? सर ऐं खान बहादुर जन लक़ब वरिता। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, ऐं जन जी कुर्बानियातनि जो नालो ई कोन्हे को। अज़ीम जन जूं कुर्बानियूं आहिनि। पाकिस्तान ठाहिण में फलाणो खान, फलाणो साहब, फलाणो मौलाना, फलाणो बुजुर्ग, फलाणो पीर, फलाणो लीडर, ऐं उन्हनि जो को उन टाइम ते वजूद ई कोन हो, बसि उंगली कटा के शहीदों में नाम लिखवा दिया बस।
पर उन में ॾोह मुंहिंजा अदा असांजो आहे, हुननि जो कोन्हे। छाजे लाइ? असांजा जेके पढ़िया लिखिया माण्हू आहे उन्हनि इन तरफ़ तारीख़ जे तरफ़ तवजो कोन ॾिनो, छो त इहे के आसमान तां कोन किरी पिया जो हुननि जा किताबनि में नाला अची विया। उन्हनि जे मोतक़दनि, उन्हनि जे मुरीदनि जॾहिं नौकरनि में आया, तालीम हासिल कयूं, कॉलेजनि में विया, यूनिवर्सिटियुनि में विया, वॾनि वॾनि उहिदनि ते पहुता, त उन्हनि माण्हुनि पंहिंजनि पंहिंजनि पेशवावनि जा सबक़ रखाया जेके अॼुकल्ह नौजवान तबिके खे पढ़ाया वञनि था। ऐं उहो नौजवान चवे थो त फलाणो फलाणे माण्हू जो तहरीक में हिसो आहे। असांजे पीर साईं सरदार त घणी भलाई कई। अनवर मामू साहब फरमायो त पीर पागारो तो आस्तिया जो हिकिड़े सिंध जे नंढड़े ॻोठ जे नंढड़े माण्हू खे वज़ीर आज़म ताईं पहुचाए छॾियईं। जो व्हाइट हाउस में मुंहिंजा दोस्तो असांजो मुल्क जो माण्हू वञे पियो जंहिंखे मादा दहशतगर्द हुर सॼो वेंदो हो, उते व्हाइट हाउस जो सदर हुन जो इस्तक़बाल पियो करे त पाकिस्तान जो वज़ीर आज़म आहे। त इन में त असांजो किरदारु हुजणु खपे हा, असांजो फर्ज़ हुजणु खपे हा। इहा ड्यूटी असांजे मथां हुई पढ़ियल लिखियल माण्हुनि जी, त असां पंहिंजे वॾनि जी, बुज़ुर्गनि जी, दरगाह जी, ख़ानदान जी तारीख़ अहिड़ी लिखूं हा जो बच्चे बच्चे जो ज़ुबान ते ख़बर हुजे हा त पाकिस्तान बनाइण में वॾे खां वॾो किरदारु हुरनि जो आहे, सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह जो आहे। पर अॼु बि वक़्तु कोन वियो आहे। असांखे घणो अफ़सोस थींदो आहे। तव्हां थोरा पढ़ियल माण्हू, जेके वॾा पढ़ियल माण्हू वेठा, मां उनजी ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि त अवां ॾिसंदो जेके असांजे सिंध में 2-3 यूनिवर्सिटियूं आहिनि, उन में तक़रीबन हर यूनिवर्सिटी में कंहिं न कंहिं जी चेयर क़ाइमु आहे। हे शाह अब्दुल लतीफ़ चेयर, हे सचल सरमस चेयर, हे फलाणे जी, हे फलाणे जी। ऐं उन्हनि जे मथां बाक़ाइदे गवर्नमेंट जे ख़र्च सां मुंहिंजा दोस्तो लाखों करोड़ों रुपया ख़र्च थी उन जी तारीख़ हिस्ट्री गॾु पई थिए। अफ़सोस सिंध जे कंहिं बि यूनिवर्सिटी में न रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जी चेयर जो को तज़किरो आहे, न सूर्य शहीद रहमतुल्लाह अलैह जो, न हुरनि जी का तारीख़ आहे। छा इहो सभु असांजो पंहिंजो क़सूर आहे, पर वक़्तु कोन वियो आहे। अॼु बि जेकॾहिं असां इन तरफ़ तवजो ॾियूं ऐं पंहिंजे तारीख़ खे नए सिर लिखण जी कोशिशि कयूं, पीर साईं बादशाह जन ही फरमाईंदा आहिनि त तव्हां मादी खे छॾे ॾियो, अवां हिन वक़्तु हलंदड़ खे वठो, छो त इहो वक़्तु तव्हां जेको अहिड़ो हाणे हथु कंदव ऐं इन खे सुहिणे नमूने सां सुधारींदव, इहो साॻियो वक़्तु तव्हांजो माज़ी बणिजी वेंदो। अॼोको ॾिहाड़ो तव्हांजो सुठो आहे, सुठो गुज़ारींदव, इहो गुज़री वेंदो, इहो तव्हांजो माज़ी थी वेंदो। तंहिंजे करे अॼु बि वक़्तु कोन वियो आहे। जेकॾहिं असांजा सरमाएदार हज़रात जंहिंजी हलंदी पुॼंदी आहे या जिन खे पीर साईं बादशाह जिन असेंबलियुनि ताईं पहुचाइनि था पिया, उन्हनि जे मथां इहा ॻाल्हि लाज़िम आहे, इन तरफ़ तवजो ॾियनि। इहे शयूं अहिड़ियूं आहिनि जो क़ौमुनि जो बक़ाउ आहे त तारीख़ सां हूंदो आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, किरदार बि पंहिंजी जॻह ते अल्हम्दुलिल्लाह हिन जमात जो किरदार ख़ुदा कंदो, क़यामत ताईं सलामत रहंदो। पर उन किरदार खे बि तारीख़ जे आईने में आणणु असांजे मथां ज़रूरी आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, हज़रत पीर साईं जन जॾहिं हिते तशरीफ़ वठी आया, उन प्यारे वाक़े खे आउं तव्हां ॾाढो दोहरायां, यकीनन अवां जी दिलि ख़ुशि थींदी। जंहिं वक़्त में अञा पीर साईं जन ऐं संदन बिरादर मियां नादर शाह रहमतुल्लाह अलैह हिते कोन आया हुआ, अञा हेॾे बरतानिया ॾे हुआ, उन टाइम ते असांजे सिंध जो गवर्नर हो शेख दीन मोहम्मद। उन शेख दीन मोहम्मद जो मज़हबी ताल्लुक चनाह वारनि बुज़ुर्गनि सां हो। हू ख़ानदानी तरह उन्हनि जो मुरीद हो। ऐं अव्हां खे ख़बर आहे त चनाह वारा बुज़ुर्ग हज़रत पीर साईं मोहम्मद बका शाह साहब रहमतुल्लाह अलैह जा मुर्शिद हुआ। बाक़ी रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे वालिद जो मुरीद थियो, यानी पीर साईं मोहम्मद बका जो। पीर साईं सिबगतुल्लाह शाह अव्वल, वो हज़रत पीर साईं रोज़े धणी जो मुरीद थियो। हज़रत पीर साईं अली गौहर असगर बादशाह, उहो वरी पंहिंजे वालिद हज़रत पीर साईं सिबगतुल्लाह खां बैयत थियो। वरी उन्हनि जो फर्ज़ंद हज़रत पीर साईं हिज़्बुल्लाह शाह, पीर साईं मसनद हणी रहमतुल्लाह अलैह, उहे पंहिंजे वालिद हज़रत पीर साईं अली गौहर खां बैयत थिया। अहिड़े तरीक़े सां इहो सिलसिलो असांजे मशाइखनि जो सवाइ पीर साईं मोहम्मद बका जे ॿियो सभु दरगाह सां वाबस्ता रहियो आहे, पर उहा निस्बत त आहे न साईं।
उहा निस्बत उन बुज़ुर्गनि वारी त आहे जो अवां अॼु ताईं बि ॾिठो आहे त दरगाह मुबारक जूं ॿई ईदूं उहो बुज़ुर्ग ईंदो आहे दरगाह शरीफ़ ते पढ़ाईंदो आहे जो पीर साईं बादशाह बि उनजे पुठियां नमाज़ ते पढ़ंदा आहिनि। मां अर्ज़ पे को त जॾहिं 1951-52 में इहो थोरो चुरपुर शुरू थी त भई हुरनि तां का पाबंदी लाथी वञे ऐं हुरनि तां लोड़ा ख़तम कया वञनि ऐं दरगाह दुबारो आबाद थिए, साहिबज़ादा घुराया वञनि। ख़ान लियाकत अली ख़ान जो बि कुझु उन में हिसो हो, कुझु जमात जी त पुराणी हिकिड़ी ख़्वाहिश ऐं तमन्ना हुई। बरख माण्हू जमात जा कोशिश कंदा रहंदा हुआ। वफ़दनि जे सूरत में पीर ऑफ भरचूंडी, पीर अब्दुल रहमान हुन जो नालो हो, जेको पीर साईं जे ख़लीफ़नि जो बि ख़लीफ़ो आहे, उहो गॾु हो। पीर मशहूरी साहब मोहम्मद कासिम मशहूरी लाड़काणे वारो, उहो वफ़द में जी सूरत में हो। उन खां अलावा असांजो मुफ्ती आज़म पाकिस्तान हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती मोहम्मद साहिबदाद, जेको उन ज़माने में जमीयत उलमाए सिंध जो सदर हो, उहो इहे पीरनि जो हिकिड़ो वफ़द हो। जमायत जो उन में को बि माण्हू कोन हो। खोहड़ो उन ज़माने में वज़ीर दिफ़ा हो। खोड़े सां लाड़काणे में मिलिया, उहो कंहिं ईद ते आयो, साईं तूं सिंध जो माण्हू आहे, गादी बि सिंध जी आहे, हेॾी सारो ज़ुल्म थियो आहे, हुर शहीद थी विया, उन्हनि जो पीर शहीद थी वियो, पाकिस्तान ठहियो आहे, 5 साल गुज़री विया, तूं सिंधी माण्हू आहे, असां सभु तोॾे ॿई मेड़ थी आया आहियूं, कोशिश कर तुंहिंजे हथ मां कमु थी पए त भलो आहे, साहिबज़ादा अचनि गादी आबाद थिए। खोहड़ो मरी वियो आहे ऐं गिलास जे लाइ कोन थो चवां, पर अहिड़ो सड़ियल टाइप जो माण्हू हो, दरगाह शरीफ़ जो हासिद